ई जूता बेच के हम 500 रुपया कमाए के चैलेंज ले लेल बनी। असली ओरिजिनल। हाय का हाल बा? इंताज भोजपुरिया ब्लॉग कमाल बा। आज के चैलेंजिंग ब्लॉग जहां हम पब्लिक प्लेस में जूता बेच के कितना रुपया कमाईनी देखत जाए। हमर घर बा 12 बेचे आले ने जूता धरहारा माने लागल बा ताला नइखे खुलल साला। तो आगल बनिया आकाशे पुल पर देखनी तो वीडियो में लाइटे ना आए रहे तो लोकेशन चेंज कईनी। इमे तो आधा हम ही ना आए रहनी तब जाके पहले बैलेंस मिलईनी तब कहनी अभी ई जूता बेच के हम कितना कमा सकतानी देखत जाए। का 100 रुपया 200 रुपया 300 रुपया 400 रुपया के पूरा 500 रुपया देखी लोगन का होई। कहीं बेच ना पाए तो घरे अंडा लेके जाए। चलिए शुरू करते हैं। अभी हम आगे नहीं हो रत्ना पा जंगावते हमर दिल में ऐसा फीलिंग होके लागल समझ रहे वैसा ना हो थोड़ा शरम जैसन फील भइल। तो याद आई एक आदमी कहले रहे जे करे शरम फूटल ओकर करम। ये बात के दिल में रख के हम एगो कस्टमर बोलैनी पर बेच ना पैनी। हार ना मानिया फिर दोसर कस्टमर के लगनी बोलावे हो भैया हो हेलो हेलो भैया के बोलैनी होने से चाचा फिर के आवतनी अंकल आवते देखनी या कहतनी यही एउटा मात्र। त हम कहनी अंकल हामी अनलाइन मात्र बेच्छम तपाई अर्डर गर्न चाहनुहुन्छ भने नम्बर दिइराख्नुस् हामी तपाईको घरसम्म पुर्याइदिन्छौं। त पूछतारन कितना बा एकर दाम त कहनी 2000 150 रुपया देगा हमसे ना होगा। अरे भैया फिर से ना बेचलो फिर से दोसर कस्टमर के बोलैनी देखैनी बेचे के कोशिश कैनी फिर से बेच ना पैनी। हेलो दाई आउनु न किन्नु होला हेरेर जानु मात्र। गाइज ना बेचाइल त पैसो ना भइल उल्टे हमरा ही जेबी से 100 रुपया चल गइल। ऐसा का भइल नेक्स्ट वीडियो में लेके आइम। थैंक यू दाई। ल यो 100 रुपया वहाँलाई आप मिलाउनु भयो यसको प्राइस 100 रुपए 199 1999 अर्को मान्छे आउनु ओए कन्ट्याक्ट नम्बर नि भन्दै तेरो ओए देखा न पुरै देखा 100 रुपए नि त्यतै हैन भन्नु त्यतै हैन असली ओरिजिनल। त गाइज ना बेचाइल हवे त हम अब चल देनी रूम ठीक बा। चलो